जय धर्मेस। हाँ, जय धर्मेस। तो एन बआ चाहोन कि इन्ना नम्है राष्ट्रीय धर्मगुरु, सरना धर्मगुरु, नम्है धर्म बाबा और नम्है गुरु बंधन तिग्गा बाबस गने एन बात नना बेद्दोन कि अक्कुन रोहतासगढ़ गही यात्रा की जो तैयारी चलरआ लगी रई, तो इदी के बारे में संदेश चिआ कि नम्है यात्रा कब शुरू मनो और एकासे एकासे तैयारी मना लगी रई और आलारिन एकासे एकासे नाम बढ़िया से खोजा और समटा ओंगोत, अदी के बारे में थोड़ा सा तेंगा। तो जमो नंग्है सरना धर्म प्रेमीरिन, नंग्है समाज ता जमा अगुवारिन, भाई बहिनारिन, आयो बगारिन, ख़द्द ख़र्रारिन, जमा होरमारिन जय धर्मे। और नंग्है जे पुरखर गही जे नंग कोहा बेंजा बअदत, हड़गड़ी बअदत, बड़ा अकय दव लग्गा लगी रई, निमन होरमारिन तेंगा गे कि बरना पूस महीना गही जे 24 और 25 तारीख रई, अबला उल्ला नंग्है पूस पूर्णिमा मना लगी रई। औंगे पिछला साल 2023 नू बहुत दव नंग्है कोहा बेंजा असन मंजकी रहचा। नन्ना नन्ना राजिन ती, नन्ना नन्ना देश ती असन अंड़सकर रहचर। इस बार भी 24 तारीख उल्ला असन मने 6 बजे पुतबीरी होरमारिन ख़ोंड़रआ गे बातारकी रई कि 24 तारीख उल्ला पुतबरी अगर बरओर होले मने असन विचार गोष्ठी मनो नंग्है अस्ता रोहतासगढ़ गही इतिहास गही बारे नू और नंग्है पुरखर गही बारे नू चर्चा मनो और नंग्है बेचना नलना हूँ मनो, गीत गोविंद मनो और नंग भाई बहिन असन मने खोजरोत नखरोत। तेन्ने 24 तारीख ता जे कार्यक्रम रई 8, 8:30 बजे गूटी, अंदले 9 बजे ओन्ना मोख़र की 10 बजे ख़ंदरना, बेडरना, चूतना। और फिर पैरी चाँड़े चोअर की एमा ख़ज्जरआ गे। इस बार नंग्है जे पश्चिम चोक्खे जे नंग्है किला रई अज्जु नुम ओना मोख़ा गे और शौचालय दिशा मैदान गे महिलर गे खास कर इस बार एमा ख़ज्जरआ गे और दिशा मैदान नना खतरी गे मने घेरा पेरा मना लगी रई। और जे जोंख़र रओर, जे पुरुषर रओर आर गे बगल किय्या नुम ओन्टे झरना रई, किला मइय्याँ, असानुम गिलास बाल्टी गुट्ठी उइकर रओ, अइय्या एमोर ख़ज्जरोर और नंगा गे 11 बजे बजते बजते, जिस तरह से पिछले बार नंगा गे नंग्है जे पुरखौती झंडा रई, अपन अपन गोत्र गही झंडा रई, अदी संगे एकासे जे नंगा गे पाँती नू इज्जका रहचकत, अन्नेम पाँती नू इज्जना रई। और बौगी डौड़ा नू नंग्है जे सजगी रई, पुरखर गे जे नंगा गे भोग अरगाना रई, पूजा सामग्री जे रई, आद हुरमी पिछले साल एकासे नन्तारकी रहचा, अन्नेम इस बार मनो और पाँती नू लग्गोत और अन्नेम गाजा बाजा संगे नंगा गे आ जे नंग्है हड़बगड़ी अड्डा जे नंग बिद्दका रअदत, आ अड्डा नुम नंगा गे इसुंग सिंदरी असन नंगा गे नन्ना रई। तो ईद मने नंगा गे 24 तारीख ता जे रई 6 बजे ती 8 बजे गूटी सांस्कृतिक कार्यक्रम, विचार गोष्ठी और 9 बजे ओन्ना मोख़ना और 10 बजे ख़ंदरना। ई 24 तारीख ता। 25 तारीख पैरी ता जे प्रोग्राम रई, आ कार्यक्रमन एमा ख़ज्जरअर की नंगा गे 11-12 बजे ती पूरा पूजा अड्डा नू नंगा काना रई। ई कार्यक्रम रई। बाकी होरमर ती ओन्टे निवेदन रई, अर्जी रई, ई 200 रुपया पर व्यक्ति इस बार रजिस्ट्रेशन गे होतारआ लगी रई कि नंग्है असन माख़ा गे जनरेटर रओ, मने बिजली बत्ती रओ, आथरूम, बाथरूम, शौचालय, साफ सफाई गुट्ठी हुरमी चीज गही व्यवस्था मना लई। औंगे 200 रुपया पर व्यक्ति रजिस्ट्रेशन गे बाचका रई। तो इदिन होरमर तनी ध्यान चिके और इदिन सहयोग राशि के रूप नू पिछले बार लगभग 7-8 लाख रुपया खर्चा मंजकी रहचा, कुछ आलर 50,000 लगबाचर, कुछ आलर 40, निकुम 10, 20, एन्ने ननर की कार्यक्रमन नन्तारा। तो इस बार 200-200 रुपया पर व्यक्तिर चिओर होले, एक दू आलर गे बोझा मल मनो। तो नंग्है दव सुन्दर पुरखरिन याद नना गे रुइदासगढ़ नंगा गे अंड़सा लगदत। जमा होरमर दव ती असन अंड़सा, होरमर गे एंग्है जुगुन ती बग्गे ती बग्गे शुभकामना रई। आयो बाबर गे आशीर्वाद होआ गे, पुरखा पूर्वजर गे आशीर्वाद होआ गे, होरमत असन ख़ोंड़रओत और चींख़ोत, तोलख़ोत, डंडी पाड़ोत, सुमरारओत कि नंग्है पुरखर नंगा गे बग्गे ती बग्गे होरमर गे आशीर्वाद चिओर और धर्मे चाला गे कृपा नंगा गे ख़क्खरओ और नंग्है इतिहासन नंग फिर ती याद ननोत, नंग्है धरोहरन नंग बछाबआ ओंगोत। दगे अन्ती होरमारिन दव, जय धर्मे, जय सरना, जय धर्म।